पवन डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बख्तियारपुर अभी भैनी ना मैटरी के पास हो, यही से रोजे रोज करी निकालात हो। अभी भैनी ना मैटरी के पास हो, यही से रोजे रोजे करे निकालात हो। हाँ हाँ आपत रही जब हम बख्तियारपुर बसवा से, आपत रही जब हम बख्तियारपुर बसवा से। दिल लगल बा हमार सखी रे बेअसवा से, दिल लगल बा हमार दिल मिलल बेअसवा से। दिल लगल बा हमार सखी रे बेअसवा से। एक दिन भइल रहे गाँव में प्रोग्राम हो, वही दिन पूछनी तोर का बाटे नाम हो। एक दिन भइल रहे गाँव में प्रोग्राम हो, वही दिन पूछनी तोहर का बाटे नाम हो। कहिया से पीछा हमर पड़ल बाटे, हमरो नजर ओकर गड़ल बाटे। हाँ गड़ल बाटे, पीछा पड़ल बाटे, नजर गड़ल बाटे। हाँ एक दिन मिलल रहे चढ़ के आवत रहे बसवा से। दिल लगल बा हमार सखी रे वो बेअसवा से। दिल लगल बा हमार दिल मिलल बेअसवा से। दिल लगल बा हमार सखी रे वो बेअसवा से। राकेश करे जा रहा तानी उनका संग में, देखिए के होला बेचैनी अंग अंग में। राकेश करे जा रहा तानी उनका संग में, देखी के बेचैन होला हमरो अंग अंग में। रोमियो बाबा नागेंद्र के बाद हरदम रहेला पवन के साथ, पवन के साथ रोमियो बाबा के साथ। हाँ पवन के साथ हाँ जहाँ से दोस्ती रखेला नऊ तब कसवा से। दिल लगल बा हमार सखी रे बेअसवा से। दिल लगल बा हमार दिल मिलल बेअसवा से। दिल लगल बा हमार सखी रे वो बेअसवा से। दिल लगल बा हमार सखी रे बेअसवा